राम राम, जय सेवालाल। आज ना रवींद्र भारती कना आज रामबाल भिया आमेलो छ, रामबाल भिया तो पाटू रास आदमी आमेले छ। कसे ना त रवींद्र भारती कना दाड़ी आरे छ, काई वासु आरे छ कन कतो पण मालूम करलेर कोशिश करन। भिया तो ना, तू आता कसे ना आरो छी असल? सेन राम राम। मुंदुगा 7 टीवी बंजारा, सेवालाल टीवी दोईने आपण गोर बंजारा चैनल छ, गोर वातेमा वाते करायर चैनल छ, जेर कारणे तमार दोई चैनल वाळेने जय सेवालाल केरे छा। आता एक विचारे आसु फरे छ भिया, ई सारी भारत देशमा छ जकोण, सारी प्रपंचमा छ जकोण गोर बंजारार विचार छ। 5 पर 70 वर्ष के ये भारत देशमेन स्वतंत्र माया जेने अबे ताणी आपण गोरेर वातेने संविधान घालक चेर्चे कोंती। संविधानमा चेरसणो कन केताणीन ई रवींद्र भारतीय लंबाड हक्कुल पोराट समितिर सवार इसन आठवो आविर्भाव दिनोत्सवम वेडुकल चालरी छ। ये वेडुकले लंबाड हक्कुल पोराट समिति तेलंगाना राष्ट्रमा रकरकाल कुल संघाल छ, कत्रके उद्यमाल कररी छ, पण अंदर कुणसी एक डिमांड भी नेरवेर्ची कोंती। पण लंबाड हक्कुल पोराट समिति मा తండాలో మా రాజ్యం కావాలి, మాకు స్వయం పాలన కావాలి, తండాలను ప్రత్యేక పంచాయతీ ఏర్పాటు చేయాలి కన్ केताणीन उंदा लड़ाई मारीती। ऊ लड़ाई, ऊ डिमांड आज नेरवेर्चली छ। गोजकोण गवर्नमेंट गौरव माजी मुख्यमंत्री केसीआर सार नायकत्वमे దాదాపుగా 3147 తండాలను ప్రత్యేక పంచాయతీలు ఏర్పాటు कीदे छ। हनुज ऊ दाड़े पर सदा हम कतरा आदमी छको हमेन अतरा वाटा चावणो, जनाभा दामाशा प्रकारम हमेन वाटा चावणो, अन्नी रंगालो कन केताणी भी लड़ाई मारते। जेर कारण ऊ सदा, ऊ डिमांड सदा 6 నుండి 10 శాతం రిజర్వేషన్లను, గిరిజన రిజర్వేషన్లను అసెంబ్లీ తీర్మానం करताणी केंद्रमेन देमेले, पण केंद्र प्रभुत्वम कीदी कोनी जना, पण अत्तज రెండోసారి गवर्नमेंट आय जना गौरव माजी मुख्यमंत्री केसीआर नायकत्वमे 6 నుండి 10 శాతం रिजर्वेशन जीवोन इम्प्लीमेंट करले ताणी राष्ट्र डिपार्टमेंट सदा इम्प्लीमेंट करलेने छा। अब आज गोरेर भाषाने, गोरेर संस्कृतिने, गोरेर सांप्रदायान्ने, गोरेर पंडुगालने रक्षिंचलेणो कन कतो ई गोर बोलिने రాజ్యాంగంలోని 8th షెడ్యూల్లో చేర్చాలి. గోవాలో ఉన్న 2 లక్షల మంది ఉన్న కొంకణి భాషను రాజ్యాంగమే చేర్చి मेले छे। आज देख करचा संस्कृतम कुणी वाते करेनी, दादापुगा बामण सदा वाते करेनी, जकोण संस्कृतम सब्जेक्ट सदा आज राज्यांगमे घाल मेले छे। आपण देख रेचा कुणी ओन वाते सदा करेनी। हनुज आपण गोर भाषाने राज्यांगंलोनी 8th schedule చేర్చతో గోర్ భాష అధికారిక భాష वेजाचे। దాదాపుగా एन రాజ్యాంగం వల్ల చేర్చడం వల్ల భారతదేశమే छ जकोण దాదాపుగా 25 लाख गोर माटीउने, बंजारा चोत्राउने सेने आज उद्योगाल आयेर अवकाशाल छ जेर कारणे आपण सेवेन आता लंबाड हक्कुల పోరాట సమితి ఆధ్వర్యమో से संघाले वाळताणी बलाताणी कुणसी संघाल रेता आपण गोरेर समस्याला पर పోరాటం करी जकोण, काम करी जकोण, से संघालेन बलाताणीन आपण गोरेर उद्योगस्तुलेने, गोरेर एमएलएलेने, एमएलसीने, गोरेर एमपीटीसीलु, जेडपीटीसीलु, माजी सरपंचुलु, कुण कुण छको सेन बलारिस। बलाताणी गौरव 1 तारीखेर दाड़, जुलाई 1 तारीखेर दाड़, ई रवींद्र भारतीय గౌరవ రాష్ట్ర ముఖ్యమంత్రి వర్యులు శ్రీ రేవంత్ రెడ్డి గారి ఆధ్వర్యంలో ఆయన ముఖ్య అతిథిగా పాల్గొంటున్నారు. అదేవిధంగా గౌరవ డిప్యూటీ సీఎం భట్టి విక్రమార్క सदा ये मुख्य अतिथिगा पाल्गोंटो, जेर कारणे गोरेवाळ सेवेन आवणो। एने ये डिमांड एने सवार चाला जकोण असेंब्ली तीर्मानं करताणी केंद्र प्रभुत्वम देमेलो कन डिमांड पर ई रवींद्र भारतीय आपण गोर गोर बोली। गोर बंजारा जातीय सम्मेळनम कार्यक्रममेन घालरेचा। जेर कारण तम सेवेन आवणो भिया। एमा पार्टीलक अतीतंगा, एमा कुणसी पार्टी वाळकन छेनी, सेवेन भळताणी आपण गोरेर जातेर समस्या, जेर कारण सेवेन भळताणी ये सदस्सुने ये महासम्मेळन विजयवंतं करा कन केताणी एमा आपण गोरेर एमएलएलु, एमपीलु से आरेचे, ऑलरेडी से मंत्रिवर्गम सदा आरेचे। एने गौरव मुख्यमंत्री आपणे टाइम देताणी म आवचु कन केताणी कोचे। అదేవిధంగా జూపల్లి కృష్ణారావు సార్ सदा सांस्कृतिक శాఖ మంత్రి, जेर कारणे నేను ఈసారి కంపల్సరీగా అసెంబ్లీలో ఈ భాషను రాజ్యాంగంలో 8th షెడ్యూల్లో చేర్చాలని తీర్మానం చేసి పంపిస్తాం केताणी कोच सदा, जेर कारणे सेर मणांग केवणो कन केताणी बलारे छा। जेर कारणे कोणी काई रतोई से मंची मोटो मनसुक दल करलेताणी सेवेन ए कार्यक्रमेन विजयवंतं करणो कन केताणी सेन राम राम करो। अब तो से नायकुलेन बलारो छी, से संघालेन बलारो छी, प्रत्येकंगा संघाले मेन, संघाले नायकुलेन प्रति संघमेन बलारो छी भिया। हाँ, एमा एक संघम कोनी, दी संघम कोनी, कुणसी संघाल रहते, गोरेर जातेर नाये पर हम काम करे कतोण, हर एक संघम। आपण ऑल इंडिया बंजारा सेवा संघम, सेवालाल सेना, గిరిజన సంఘం, గిరిజన अजेक सेवालाल संघ, अजेक అనుబంధ సంఘాలు, अजे LHPS कुणी रतो उंदुने, విద్యార్థి సంఘాలు, ఉద్యోగ సంఘాలు, हनु कुणी रतो काई छे, गोरेर जातेर नाये पर हम गोरे हक्कुले वासु काम करे कजोन सेन बलारे छा। केनी काई रदे, आपण अब्बे ताणीन भारत देशमे कुणसी संघाले, कुल संघाले अंदु डिमांडलु नेरवेर्चुकुंती। ఏకైక डिमांड नेरवेर्चिचुकुन संघम आज मा तांडालो मा राज्यम चाणो कन केताणी आपण उंदाड़ पूंचेते, ऊ डिमांड आज नेरवेर्चलेताणी घनंगा केरे छा। सवार ये डिमांडेन सदा गोर बोलीने राज्यांगम 8th शेड्यूलो చేర్చాలి कजोन डिमांड सदा आपण नेरवेर्चलेरे छा। असेंब्ली तीर्मानं करन, तेलंगाणा असेंब्ली మొదటిసారిగా तीर्मानं करन देमेलतो। ऑलरेडी कर्नाटक राष्ट्रम तीर्मानं करन केंद्रमेन देमेली छे। तेलंगाणा राष्ट्रम तीर्मानं करन देमेलतो। ओर पच आंध्र प्रदेश राष्ट्रम, ओर पच महाराष्ट्र, हनु 15 राष्ट्राल तीर्मानं करन देमेल जेर पच केंद्र प्रभुत्वम पार्लमेंट तीर्मानं करताणीन राष्ट्रपतिन देमेलतो, राष्ट्रपति आमोद मुद्रा मार नाकतो एगो आपण सक्सेस एगजू। एर कारणे जातीय स्थायी कार्यक्रम करेने आपण सिद्धम वेरे छा। अजी काई फ्यूचर भविष्यत सदा आपण लंबडवाडेर हक्कुले वासु, लंबडवाडेर हक्कुलेन कति भंगम कलगे, जेर कारणे आपण सेवेन अंगे आपण हक्के वासु लढाई माडेन आपण सिद्धम राचा। कोणी आज केनी काई अन्याय जरगतोय आपण आज अंगा वाचा कन केते सवार बेल्लन्ना లంబాడా హక్కుల పోరాట సమితి జాతీయ వ్యవస్థాపక అధ్యక్షులు డాక్టర్ తేజవత్ బెల్లయ్య గారి నాయకత్వమే ఈ గోర్ బంజారా జాతీయ సమ్మేళన కార్యక్రమం జరగరి, जेर कारणे तम सेवेन పాల్గొనాల్సిందిగా విజ్ఞప్తి करे छा। कसेन कतो हम सेन फोन भी करे छा, सेन जान भळरे छा। अजी केनी अंदनितोय ई मीडिया द्वारा, तम पेपर स्टेटमेंट द्वारा, सोशल मीडिया द्वारा तमेन कत्ती दिसावतोय, कुणसी जाग सांभळतोय सेवेन आवणो कन केताणी मरी मरी विज्ञप्ति करे छा। आज ये आदमी सेवेन आवतो, आता आपणेन गोर बोली 8th schedule भेळेर अवकाशाल छ। मेन प्रत्येकंगा आता CM आरो छ, असेंब्लीमा तीर्मानं वच्च केताणी भिया तो केरो छ। जेर खाली आपण तेलंगाणामा छ जकोण प्रत्येक आदमी आता ताणीन ये प्रोग्रामेन विजयवंतम करणो केताणी आपण गोर TV ती हम भी रिक्वेस्ट करे छा प्रत्येक when sarpanch, MPTC, ZPTC, ward मेंबरलु, उपसरपंचलु मोदल करतो, आज कुल संघालु ग्राम स्थायी नायकुलेती मोदल करतो, प्रति एक पार्टी वाळ सेवेन आणो केताणी हम भी रिक्वेस्ट करे छा। राम राम, जय सेवा।